नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. आज 12 दिनी 12 अध्याय. सुतोवाच शृणु सकलमुनिगण तारकापुरे नारायण कहन्ते सत्यभामागे जयेतिहास सत्यजुगे ब्रह्मा सनातन संवाद तीर्थको कहन्ति नारद सुनराजन मनतोषे हर भुवन कपिलासे सकल रुद्र गण मिली प्रभुको कले निउछाळे गजवदन गणेश्वर सम्मुखे जोडी बेनिकर ईश्वर मुख चाही बणी बोलंती सुण सक्रपाणी दैत्यर रण जते रीती पडिला बीरवत दैत्यर रणे जते रीती आगे देखिले पशुपती पडिला वीरभद्रणे आंब समान एक जणे तार संगते बीर जेते संख्या नोहिले मले केते से चिंता नाही तुम मने तांडव नित्य अवधाने ए तुम केऊ प्रभुपण आपणा हानी न प्रमाण एही प्रकारे कले कार्य कहा को पोजीव लाज ए तुंब शत्रु जलंधर रणे मिळिला सुर नर जगत नाथ चक्रपाणी ताहांको नेई रणे जिणी रखिला नेई निजपुरे ए बड कर्म तिलो करे एवे आंबर शत्रुपणे युद्ध करंते अकारणे तुम्बे ताहाको न जिणिले संसार नर हिव भले एथको हुव सावधान देवंक दुःख मने घेन हेमंत गणेश वचने से विश्वनाथ अवधाने बोलंते शुण सर्वगणे आज देखिव तुम्भरणे मारे वेदुब्रीत दयित से जळोंदर सिंधु सुता तारब निधन जेवे नाही मोर साधने कार्य नाही हेमंतो बोली देवकासे कपिला सुत पृष्ठवसे युद्ध को होईले बहार ज्योतिविराजे दिनकर पंचवदन त्रिलोचन तेने प्रचंड हुतासन जटामुकुट सप्तफेणी ललाट शिखे निसामणे कर्णे कुंडल कंठेहार सुवर्ण सूत्रे नरशिर सिजे जन शिव आश्र करी तसिर हर धृते धरे भूत भुजंग गण साजे दस आयुध दस भुजे कांडको दंड चक्रकाती त्रिशूळ पिनाक सकती खडग पर समुद्र प्रचंड ज्योति परखर धबळ तनु ज्योतिराजे शेतवृक्ष उपरे बीजे शिवगमन्ते अंतरिक्ष बाजे डंबरू नवलक्ष तदेखी रुद्र गण धाई प्रलय अग्नि प्राय होय सिंगाऊ पांग शंखध्वनि सबदे पुरी लामेदिनी सुणिय सुर बळ कंपे सबद सिंह प्राय झापे बनप सुंक प्राय होय दैत्यंको बुद्धी न दिसई मंत्रविहीने चिंता कोळे भाळुथी लाजे दैत्य बळे हेमंत काळे शिवगणे प्रवेश हेले रणस्थाने शिवंको देखी जलंधर भय कंपई थरहर कार्तिक व्रती देखी पाप तेने हुई हृत्यकंप तेने असुर भय करे पुणी क्षेत्रीय गुण धरे रथ आरोही धातिकारे धनुनाराच धरी करे युद्ध होईला घुसार सारथी सिंहे का कुमार ता देखी दैत्य बळ पछे लागिला सिंधुपति काछे नाना आयुधे करे धरी दैत्य धाइले दिगपुरे बाजई टमक निशाण दैत्य भेटिले शिवगण धनु आकर्षे सरविंदे आबोरी एके एके वादे सुन राजन विष्णु लीला जे जहा तुले युद्ध कला कथा कहिबा एके एके शंभुआ बरी त्रियंबिके युद्ध करन्ते अंतर्जामे युद्ध करन्ते अंतर्जाप सरस बद सप्तदीप चमके हेला टळमळ स्वर्गे कंपन्ते दिगपाळ श्रीशुंभ तुले गणपते बाण बिंदन्ते प्रतिप्रते कार्तिक संगे जलंधर युद्ध करई अगोचर बाणवाइंधूचे कोटी कोटी बतसे जन्ने जळवृष्टी काळ नवमी महाकाळ भीमक तुले वसकाळ एचारी क्षत्री माल जुधे पडिगडन्ते रणमध्ये हेती प्रहेते वीरघेनी युद्ध करन्ते शिलाघेनी रहेती निंदी युद्ध कथा कहिले न सारिव पोथा हेमंत एक एक रण निर्गात प्राये सुवेवाण युद्ध करन्ते अहर्निशे उभय थाट मिसामिसे
रणे पडिले अनुक्षणे चक्रकोठार तीक्ष्णबाणे शस्त्रविघाते शिर छिडे किंसुक पुष्प प्राय झडे कबंध कोटी कोटी नाचे मडा पडन्ते अति घंचे रथ मातंग खर वाजे नित्य पाडन्ते रणे गर्जे धरणी दिसे रंगवर्ण शिरे पीडित महाशून्य रणे ईश्वर कुपमूर्ति जुगंत कोळे काळे जन्य ज्योते सेहि स्वरूपे त्रिपुरारे रणे असुर बळ मारे शूळ प्रहारे शंभुरथ भांगी होईला खंड सता विरथी होई महावीर शिव छामुरु हेला दूर से शूळ पिटी उमाकांत खड्गे रोमा कुकले हत बळक्ष दैत्य केशधरी परिघ घेनी ता कुमारी ता संगे 10 लक्ष रथे वृषभ पकायला मंथे आयुते अश्व कोटिमत्ता पदाती न कला गणिता कस्मर नामे महाबळे ताकु वदन ठेसी तोळे पकाई देला अंतराळे सिंगपातीला नाही तळे पडी असुर हृदय फुटे कोणी वृषभ मुखे छाटे पकाई देला अति वेगे दैत्य पडिला सिंधु भागे ता देखी जळंधर चेते भय पळाई अंतर्गते हे महादेव विश्वनाथे मोर मरण एहा हाते निश्चय संचिला दैव एके हा अन्यथा करिव से प्रति आसे कली हा लभिन लभित न पारिलिता जेवे पार्वती रूप देखी तेवे से जन्म सुखे माया रे करी उपाय धरिवी सदानंद काय जेवी गौरी सन्निधि को विश्वासे हरिवी हरिवी को जेबे लभिवी सर्वजय तेबे लभिवी सर्वजय मृत्यु को नाही मोर भय एते विचारी दुष्टमते मिलिला शंभु दैत्यगते ताको बोईला वृत्तिपणे युद्ध संभाळी था क्षणे मुजाई आसी बितुरिते विचारी भिणोई संगते से देव नाम मायाधर जाणई अनेक विचार युद्धे जिणिवी केउ बागे विचारिले उठी विवेगे हेमंत कही दैत्यनाथ शंभुको देला निज रथ ए रथे बसी दैत्यवीर शिव संगते युद्ध कर कश्यप सुत विप्रचिति रथे आवरी विश्ववती करंती असंख्य करण एतु अंतरे कथा शुण रण उपेक्षी जलंधर सेठारु गला केते दूर निज शरीर करि गोप्य माया रे हेला शिव रूप पंचवदन 10 भुज विपुल वपु ज्योतिराज करे त्रिशूल पाशुपत मुखरे तिनि नेत्र हेमंत 15 अखि पंचवदने भस्ममाखे भ्रुकुटी कुटील कपोळे अर्धसिंतांशु ज्योति जले शिरे मुकुट जटाभार सविप्रडुषे गंगाधार लंबे कंठे लंबित अस्थिमाळ श्रवणे मर्कत कुंडल शतवृषभ पृष्ठजोगे गमन कपेण समागे विविध रत्नमणि घंचे वृषभ मंडी अच्छी संचे हे सुवर्ण संघ शंख शिरे हैरा रत्न मुकुट मणितोरा कपाळे कपाळे सोहे सुना चांद मध्य माणिक्य अरविंद गागोडी घंटी घंटीमाळ लंबी पाडीचे भक्षस्थळ पादनूपुर चारी साजे चलंते ऋणु झुणु बाजे पाटर केस नेत्रतोळी पारिजातक फुल फळे सुवर्ण कौडी सुरेखे दर्पण पंती बेनी पाखे श्वेत चामर प्राय पुछ हर वृषभ उपलक्ष तार उपरे जलंधर जान प्रत्यक्ष देवहर सधीरे विजे लीलावते किन्नरी वृंदे वेडिसन्ते अपूर्व वेशन भरंगे नृत्य करन्ति अंगभंगे गभीर तार गीत स्वरे मंगल जय शंखपुरे ताल मृदंग रत्न जत्न रवा हेमंते करु अच्छी सेवा शिव संपद प्राय होई असुर शिव परे जाए पार्वती दासी माने आसी थिले से सिंह द्वारे बसे जय सबद सुनि बेगे उठिला छि उठी चाहिले राजमार्गे देखिले विजय विश्वनाथ गयस पुष्प वृष्टिवथ पशुवाहने पशुपति श्रीधराई फुलछते युवती गण पासे वेढी आसंती पटु अरे पड़ी केते हैं दूरे शंखनाद शुभोचे रण जयवाद्य हेमंत देखी दासी गणे पार्वती आगे तत्क्षणे कहिले अंतपुरे जाई भोमात आस वेग होई तुम बलव त्रिपुरारे आसंती रण जय करे निकटे आसी परवेश प्रभुंकु अर्घ्य देववास हेमंत दासी मुकुशुणी कनक शैल दुलणे निज आसन उठी बेगे कांचन माला संखी संगे
पूर्वाहार होई आसे क्षीर समुद्र जन्य ससे दासिंक करे ए अर्घ थाळे आसन्ते पडे हुळहुळे नवरु होइले बाहार देखि देवी देखिला असुर जेमंत थिला आपु शुणी पूर्वे नारद वचन प्रभावे से ही स्वरूप आगे देखि पिछाड़ी न पारिला आखे पार्वती रूप अग्निकांते सुध सुवर्ण वर्णभ्रांते शरद पूर्ण चंद्र प्रभा तहु अधिक मुकुशोभा नीलवसन पहरण सुरंग नेत्र उपराण बेनिलोचन रूप चाहि असुर कंप मान देहि पार्वती अंग आभरण जसने आदित्य किरण शिरे सीमंत मथामणि नसरे मुक्ता पसरे तदेखि सागर नंदन हृदये हुए कोपमान पुरंगी लोचन अंजन दानव धैर्य गंजन कर्णिताटंक बेनि देखि बंद होइला बेनि आखि नीलकुंतल केशभार कुसुम फुटे दिश शिर कनक कंभू कंठ देसे मुकुताचा पसरी बसे बाहे का बाहुटी करे चुटे कांचने नवरत्न जडे अंगुळी मानं करे मोदे किरण दैत्य मन भेदे बेळको बेळ मन मोहे अंतरे काम अग्निदेहे पारद उज्जवल कुचाहे जैसे न अपन मृग रहे नुपुर देवी बेनिपाए शेरव घंटे ध्वनि प्राय सुनिया सुर सुति फुटे मनता रहीला संकटे तदेखि लुब्ध कुमार प्रहार कला पंचसर मन में बाजिला बाण जाई असुर अचेतन होए वृषभ ऊपर पड़िला वृक्षुके कुसुम झड़िला असुर देखि परकारे पड़िला धरणी उपरे ता देखि देवी मने भ्रांति जानिले निश्चय माया जते दक्षिणे हेले अंतर्धान गगने बिजुली जसन दासी सहित महामाई रहिले गोप्य स्थाने जाई असुर मोहे पड़िथिला क्षणके चेतन पाइला लाजे बाहुडी सिंधु शिष्य पुणी होइला निज वेश रत्नकाई चरथे बसे युद्ध प्रवेश हेलासे एथु अंतरे शुण कथा अंबिका पाई मन व्यथा पुणी एकांत स्थाने बसे ध्याने चिंतिले ब्रह्मरासे प्रभुजे विजय सर्वभूते पूर्वाहारे अंतर्गते अशेष लोको चिंतामणि विजय गौरे मन जाने ध्यान गोचरे होई दृश्य श्यामुरे हेले परवेशा विष्णु दर्शन देवी पाई आनंदे सिरे कर दे पार्वतीवाचा हे प्रभो देव नारायण तो नाम परम कारण परमहंस दीक्षा ज्ञाने तो ते चिंतन्ते जोगी जाने तो रूप ध्यान मार्गे देखी आत्मा को करो थंति सुखी अंते मीळंती तो हुवने न जानते जमा दर्शने हेमंत महिमा तोहर शरण जनंक सोदर जे जन काळ भय डरे तोर शरण आश्रय करे तारवे पती आऊ नाही सकळ लोकाश्रय तुहे तु देव देव निरंजन तोर भावे मूर्ख जना संसारे हे उथंती धंधी जे सन राजा करे वंदे मुहे लभे अछि जाणी तु नाथ सर्व चिंतामणि सकळ जीव परे पशु सुजन रख दुष्ट नाशो एणु तो दही तारिवाना भकत हिते वज्रसेना मुनि जे कही छन्ति पूर्वे मोर गुहारी शुण एवे असुर नाम जलंधर बळे झिणिला तिनिपुर सर्वसंपद कलाजुर तथापि से लोभी असुर मते लभिव बोली करे हेमंत मन रे विचारी माया रे धरी शिवरूप मोर हुवने कौणपा नष्ट भारे आसीथिला मरूप देखी मोह गला धर्म जे कला प्रतिकार नोहिले सरंत व्यवहार तुनाथ सर्व धर्म गुरु मते जे रखिलु दुस्तरो मुए बे मु करी विकेमंत विचारे कह लक्ष्मीकांत से जलंधर थिले भले निश्चय सुजने न सगले अधिके की कहिबि आओ वो प्रभु बुझी आज्ञे हो हेमंत देवी वाक्य शुणी हसी कहन्ते कंबुबाणी शुण गो देवी शाकंबरी माया को माया करि पारे मो नाम मायाधर जेणु माया मु न सहई तेणु विशेषे साधु ठारे पुणी माया करन्ते जेउ प्राणी मुहि करई ताको माया जाबत थिव तार काया तावत सुख नाही मोर कहन्ते करुण सागर एबे ए जलंधर आसे माया रे तुम्भ पुरे बसे एबे रभिला जेउ कार्य आंबे करिबा माया आज
आस्ते आग कला कर्मनाश पछन्ते नाही किछि दोष जे जेउ रूपे अपराधे आंबे करिबा सही बुद्धि तार जुवती सदाचारे दैत्य अक्षय तिनि पुरे ताहा करिबु आंबे नाश मति तेबे मरिब सिंधु शिष्य एतक कही भगवान शेषारु हेले अंतर्धान विष्णु वचने महामाये मनरु छाड़िले संशय श्री दुर्गा माधव चरणे मोमन रहु अनुक्षणे बणई महादेव दास सुजने क्षमा कर दोष इति श्रीपद्म पुराण उत्तरखंडे कार्तिक महात्म्ये जलंधरमाय विधाने नाम द्वादशोऽध्याय कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः।